चैनल को लाइक, शेयर एंड सब्सक्राइब करहू अउ नवा नवा वीडियो घलो आप मन बर लेके आबो। तो चलो अभी चलथन दिल्ली का लास्ट व्लॉग। हाँ, जा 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 जा। चलो, तो ये रूम में चलथन अभी। अरे, आजा। ये बड़ भागथे, बड़ भागथे। तो संगवारी हो, ये खूबसूरत पहाड़ ला छोड़ के जाए के बेरा होगे। अउ सुंदर ये आमा, कच्चा कच्चा आमा अभी जतना दिन ले रहे हन, ओतना दिन ले तोड़े हन, तो बड़ा मजा आइसे। मतलब तोड़े नहीं हन, गिरे रहे ना, ओला बिने ले जान, इतना मजा आवे ना। बिहनिया होतिस ना लइका आम, आम। तो बस अब जाए के बेरा हो गए हेवे, दल्ली राजहरा ला बाय कहे के बेरा हो गए हावे। ईवान, अब एला तो बहुत मजा आइसे, हमू मन ला मजा आइसे बहुत ज्यादा। और काजू पिटू भी उठ गए हेवे। ओई, और दीदी के गाड़ी आ गई। तो चलो, ये शांत वातावरण से अब चीव चाम जाए के बेरा आ गे। काजू उठ गए। तो सुबह सुबह आप मन ला एक बहुत ही खूबसूरत चीज दिखाना चाहत हूँ। एक खूबसूरत महिला, देखो, संघर्ष करती महिला, जेन एक बहुत बेहतरीन माँ है, पत्नी है, बेटी है, घर के बहू है, अउ अपन कर्तव्य बर भी देख सकथो कितना सफल है। तो चलो, अब दीदी के साथ बहुत अच्छा समय बिताए हैं संगी हो। और मैं तो आते रहिथों। ईशी के पहला अनुभव कैसना रहिसे? अच्छा। कैसना लगिस जगह? रिलैक्स। एकदम अच्छा है। दीदी का ट्रांसफर अच्छा अच्छा जगह में होथे संगवारी हो, तो आगे भी अच्छा अच्छा जगह में होही, वहाँ वहाँ आप मन ला लेगहूँ। तो कांकेर के बाद में हमन ह रायपुर, रायपुर के बाद में फिर दीदी के ट्रांसफर जो है दल्ली राजहरा होए, जो कि काफ़ी अच्छा जगह है। प्रकृति के बीच में रहना कोन ला पसंद नहीं है, सब ला पसंद आथे। इतना शांत वातावरण। और शहर में तो देखे हो बहुत ज़्यादा कठिनाई होथे संगवारी हो। शहर के जो जीवन है वो बहुत ज़्यादा अस्त व्यस्त भाग दौड़ के रहिथे, जो कि अब जाए के बाद हमर मन के फिर से शुरू हो जाही। तो चलो, रास्ता के भी आप मन ला आनंद दिलाथन। चैनल को लाइक, शेयर एंड सब्सक्राइब करहू अउ नवा नवा वीडियो घलो आप मन बर लेके आबो। तो चलो अभी चलथन दिल्ली का लास्ट व्लॉग। हाँ, चलो तो चलथन। हो गया ईवान, निकल लिया। एक चिड़िया भी अभी याद करेगा। किल्ली, किल्ली। चिड़िया की किल्ली। दूध, दूध। नीनू दूध पीना, दूध पीना। चलो दूध पीना। ये बॉटल रहे दूध। भैया रोकना है क्या? हाँ, ठीक। हाँ, हाँ। चलो, बाय, बाय, बाय। ये तो तुम लोग मेस में रहना, ठीक है? मीटिंग के लिए जाते हैं, मैं ट्रेनिंग के लिए। और काजू लुल्लू बनाए जाते हैं इसे। जा किट्टू सामने जाएगा, फिर उसके बाद उसको अच्छे से पकड़ना। पास में ही तुम्हें मिल जाएगा। चलो, बाय। आ जाओ। जा रे। संगवारी हो, यहाँ हमन पहले भी आ चुके हैं, जब दीदी हा मेस में रहत रहिस तब। बहुत अच्छा ऊपर में रहत रहिस हमन हा। जा, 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 जा। चलो, तो ये रूम में चलथन अभी। तो संगवारी हो, तो अभी अभी हमन यहीं स्टे करबो, मतलब कुछ टाइम जब तक दीदी के ट्रेनिंग चलही, मीटिंग ट्रेनिंग कुछ हेवय शायद। अब बच्चा मन ला भी रेस्ट मिल जाही। से शुरू में यहाँ आए रहेन, कोविड के पहली हरे दीदी यहाँ रहत रहिस हेबे, तो ऊपर में रहत रहिस, बहुत सुंदर है यहाँ के। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। बेबी कहाँ है? तो संगवारी हो, हमन अभी नाश्ता वगैरह करबो। और ये कुछ ऐसे रहिथे गवर्नमेंट के, नमस्ते, गवर्नमेंट के जो रेस्ट हाउस है, कुछ इसने रहिथे। आप मन हा एक अउ जो हमन डोंडी गे रहेन, वहाँ के देखे हो, एक हावे वहाँ से, काबर कि ये मेन दुर्ग जिला में ही आथे। अरे, आ जा। ये दे, ये बड़ भागथे, बड़ भागथे संगवारी हो, एला ना पकड़े बर ना बहुत ये लग जाथे। मतलब बाहर बहुत अच्छा है और यहाँ के स्टाफ भी बहुत अच्छा है। मतलब बच्चा अगर बाहर जाथे तो फिर ओकर ध्यान भी रखत हे और लेके भी आवत हे। थोड़ा देर में नाश्ता करबो। काजू जो हे भाई अभी थोड़ा सा मोबाइल देखे ल धर लीस। हमर मन के नाश्ता चलत हावे, पराठा है आलू के और लौकी की सब्जी। ये देखो, खा रहे हैं कुछ खा के। काजू ना अकेला जाही अपन नानी गाँव ना रे काजू। और ये कहाँ चढ़ गए? तो ना, दीदी ला समय लगही संगवारी हो, ओकर वजह से हमन सोचत हन हमन सीधा घर ही निकल जाथन और साथ में काजू भी जात हे। ओकर बाद में वहाँ से फ्रेश व्रेश होके, नहा धो के काजू थोड़ा सा आराम कर ली, ओकर बाद फिर वो आही अपन मम्मी ला रिसीव करत जाही। चलबो? रोटी फ्राई करेंगे। ए काजू, फिश कहाँ है? हाँ, कहाँ है बेटा? ये देखो फिश, फिश कहाँ है फिश? हाँ संगवारी हो, हमन आ गे हवन घर। हाँ, वो फिश, फिश, फिश। आ जा बेटा, आ जा, आ जा। तो संगवारी हो, फाइनली मैं अपन बहिनी जेन डीएसपी है, ओकर लइका ला गोद ले लेव, मतलब गोद लेवत हव। ये देखो, अभी अपन नानी घर रही, मैं हा एकर मौसी हव, माने मोला छोटे मम्मी किथे संगवारी हो, तो मैं एकर ख्याल रखहूँ। वैसे रही के पता है संगवारी हो, मोला लगत रहिस नहीं रही, रोही का करके, लेकिन बहुत प्यार से हावे। और जो भी चीज़ चाहिए अपन छोटी मम्मा ला बोलथे, और अभी फिलहाल तो मोरेच पास बस हेवे। तो चलो, मोर बहिनी के लइका ल मैं गोद ले लेव ना, याद रखहू। काबर ले हव, कैसे ले हव, ब्लॉग में देखे हो, थंबनेल बर आजकल लोगन मन अइसने अइसने लिखथे, मैं भी सोचे मैं भी लिखूँ। तो फिर ये ब्लॉग ला संगवारी हो यही में सिरवावत हन। तो चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।